करुणा का, जिसकी वात्सल्य का अंत नहीं, उसे माँ कहते हैं, उसे माँ कहते हैं। मैं इस मेरी नारी शक्ति के लिए एक बार आप सभी से तालियों का अभिनंदन चाहूंगा और इस मंच में विधिवत तरीके से रूबरू होऊंगा। उससे पहले एक बार फिर से हमारे दिल के बेहद ही अजीज आदरणीय बड़े भैया हरिनारायण जी, जो कि हमारे इस गांव से है, और अक्सर कहा जाता है हरिनारायण भैया जी, अतिथियों जी, कि दिया तले ही अंधेरा होता है। जो दिया तमाम जनों को प्रकाशित करता है, और जब हमारे हृदय के, हमारे घर के, हमारे निज निवास के हो, तो ऐसा हो ही जाता है। तो एक बार तालियों का अभिनंदन चाहूंगा हमारे एचएन सर के लिए, और सादर मंच आपको समर्पित करता हूं। तारेंद्र कुमार साहू जी, उपाध्यक्ष कुरुद ब्लॉक कांग्रेस। और श्री फगुआराम ध्रुव जी, आइएगा, मंच में आसन ग्रहण कीजिएगा। उप सरपंच महोदय जी। आज के अतिथि महोदया का स्वागत अभिनंदन संप्रेषित करेंगे, शीघ्रता कीजिएगा। के साथ आपकी ओर से दर्शक दीर्घा के स्वागत में और इन्हीं भाव के साथ कि चल कर आए जिन राहों पर, जोरदार ताली के साथ भव्य स्वागत अभिनंदन करेंगे। और इन्हीं लाइनों के साथ नीलम भैया का मैं स्वागत करना चाहूंगा कि चंदन है, वंदन है, चंदन है, वंदन है, भावनाओं का अटूट बंधन है। जोरदार ताली के अभिवादन के साथ सम्माननीय आशीष भैया का स्वागत अभिनंदन, साथ में टाकेश जी, हाँ, देवव्रत जी का स्वागत करते हुए हमारे परम सम्मानी जान सिंह यादव जी। हमारे बीच में उपस्थित है रवि भैया जी, रवि। अतिथि जन, स्वागत है श्रीमान, स्वागत है श्रीमान। अतिथि को देवतुल्य कहा गया है। सम्मानी मंच, मैं नाम इसलिए नहीं ले रहा हूं क्योंकि मैं आप लोग की भावनाओं को समझ रहा हूं। आप लोग हम लोग की भाषण सुनने नहीं, कार्यक्रम देखने के लिए आए, तो ज़्यादा समय नहीं लूंगा और वक्ता बहुत हैं, तो कम समय पे मैं बोलने का प्रयास करूंगा कि मैं अपनी बातों को रख सकूं। मैं सबसे पहले बधाई देना चाहता हूं आयोजक समिति को कि बहुत बेहतरीन कार्यक्रम वो कराते आए और मेरा सौभाग्य कि मुझे पहली बार यहाँ आने का मौका मिला है। इसके लिए मैं धन्यवाद देता हूँ आप सभी को कि आप लोगों ने सर, हमर महतारी भाई बहिनी मन हे, लेकिन जय काकरो आज काकरो मुंह से नहीं आए। हमर आवाज ठंड में ज्यादा अच्छा से जय जयकारा लगाओ, ठंड भी नहीं लगही। तो एक बार फिर से बोलो, छत्तीसगढ़ महतारी की जय। दिवाली त्योहार के हार्दिक बधाई, शुभकामनाएं, अउ आप मन ला डीजे डांस के भी बहुत बहुत शुभकामनाएं। आयोजन समिति के समस्त पदाधिकारी मन ला भी बहुत बधाई, शुभकामनाएं, और आप मन ला भी बहुत धन्यवाद कि इसने माध्यम से ही हमर संस्कृति बचे हे और डीजे डांस और इसने लोक नृत्य, लोक कला के माध्यम से हमन ला अपन संस्कृति के भी पहचान होथे और हम जतना अच्छा अपन छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे बढ़ाबो, अतना हमर छत्तीसगढ़ के नाम होही। छत्तीसगढ़ के संस्कृति अभी अतना ज्यादा प्रचलित हो गए हे कि हमर अब विदेश में भी एक वो बने हे, एक समूह बने हे छत्तीसगढ़ वासी मन, जो सुआ नृत्य करत हे, राउत नाचा करत हे और भाई मन हे, नौजवान साथी मन हे। आज ग्राम गोकुहा के हर साल विधिवत रूप से डीजे डांस के प्रतियोगिता होथे। अब ये डीजे डांस में हर साल आए के महूं ल सौभाग्य प्राप्त होथे। ये कार्यक्रम में उपस्थित ये क्षेत्र के जिला पंचायत सदस्य और सभापति करे के प्रयास करथे। जो फटाका फोड़े की स्टाइल है या दूर दूर तक के जो राज्य स्तरीय डांस प्रतियोगिता तो हर कोई लिख देथे, लेकिन डांस प्रतियोगिता राज्य स्तरीय अगर होथे तो कोकुहा गांव में होथे। ये बात ला मैं जानत हूँ। क्या बात। ओकर बाद भाई हमर पुष्पेंद्र भाई, जे गोकुहा के भांचा दमांद घलो हरे, अउ हमर सोनू निर्मलकर जी, यहू अनूप तिलोक में भैया सोना चांदी के व्यवसाय करथे, हमू मन ला दे दी थोड़ा बहुत, कम से कम सोना वोना मिल जही। अउ हमर आदरणीय, एग्रेसिव हो करके जितना भी सांस्कृतिक कार्यक्रम हो, रामायण हो या कोई भी धार्मिक कार्यक्रम हो या डीजे डांस हो, हर जगह संचालन करके आयोजन में बढ़ चढ़ करके हिस्सा लेके आदत ये हरि भाई के हावे। साथ में कोकुहा गांव के जम्मो हमर सियान मन, नौजवान साथी मन, जम्मो मातृ शक्ति के रूप में उपस्थित जम्मो माता बहिनी दीदी मन, अउ ये देश के भविष्य हमर छोटे छोटे लइका मन, हमर नौजवान साथी मन, आप सब ला धनतेरस से लेकर के, चौदस से लेकर के, लक्ष्मी पूजा से लेकर के, आप सब मन ला मातर मड़ई से लेकर के, आज भाई दूज से लेकर के, ये डीजे डांस के सबके आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो।